अब हम केरेचा, ओतरे दुरेती आयेच भा दर्शक, आचो विय बला बेलेच। अब सन्मान करा बा, पामणो आयेच करन। हा बडा, अन तम दोई एकवटती हे जाव करो। मा हमार माई काई ताकत छे बी, हम काई लढेन कोनी आये। अन हमने काई तारा आवडी हिम्मत छे विठ्ठल भिया। हा। जेना आता ओतरी हिम्मत छे। हा, हा। ओतेती अंजना ये आता अतरा कुचिंदपणा कररो छो, तो वो तो विय कसे को जो कोण वो विचार कररो छो। कोनी, अंदाज कळ जावच। हा। अंदाज कळ जाव। तरी पण ठीक छ, तमार शब्देती शब्द दोईर चालू छ, चालू करे दो बापू। मस्त छ। मस्त छ। काई छे, हम तमार टांगेम टांग छा खाली। हाव। हमने काई जमेवाळो कोनी। अब घडिया, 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 घडिया करताने घडिया कंबारे कनती आयच। अब तमार कन रमरो छ, तम रमाड़े, तम रमाड़े वताणो, रमाड़े, तमने ती न फूटी वो घडिया तो हम फोड़ना का था। और हाव। करतानी, हा। प्यारे भाइयों, जीवनेरे माई एक पशु का होत पण या नर का कुछ ना होय, नर एक बार करनी किया तो नर का नारायण बन जाय। वा, वा, वा। कारण मनक्यारोच खरो देव छ। हा। ई तमार वात मानन लुचू। वा, वा। बरोबर छ। असे शब्दे प्रती, हा। जेना आज हमारो राठोड परिवारेर माईती भावसिंग नाईक साहेब ई चलो गो, येरे माई तो सेन दुःख छ, तीन बेटीन, एक बेटान करताणीन, एक नानक्यासो भजन हे बापूरे जीवन चरित्रे पर लेताणीन, आपण आंग जावा मामा। कारण कहा, हाँ। कि संत केरे, सबके दिल में खुदा भरा है। हाँ। किसको कहूँ मैं छोटा बड़ा। वाह, वाह, वाह। पछ अभी अंदर चार वेद, छो शास्त्र, 18 पुराण वेगे। वेगे। कतरा? अन प्रत्येक शास्त्रेर माई दीज वात लाभी, बाकी लाभी कोनी। हा, हा। नीती आणि धर्म। बरोबर। बरोबर छ? हा। अब नीती धर्मेर नंतर आप तिसर वात कुणस छ? हा। जो कोण देखेवाळ छ। वा, वा। तरी पण भगवानेर चरणी, सेवादास महाराज चरणी प्रार्थना करूचू। अन वो बापुरे आत्मान चिर शांती मळे, हेच ईश्वर चरणी प्रार्थना करतो हुयो आगेर नानक्यास कार्यक्रमेन सुरुवात। सद्गुरुनाथ महाराज की जय। बापू स्वर्गेती आयो रे, संदेश लानो आयो रे। यो भाई, वात माई छे के? हा। के माई, ये हमार डोकरा को जो कोण वात के देरो छो। हा। छ वो माई रज वात। वा, वा। और बार कोण धासेवाळो, तमारी रेस आउट करेवाळो छेनी। हा, हा। परंतु म तमने दोई महाराजेन कमी समझेवाळो छेनी। छेनी, छेनी। का हा? को कमी समझे यार? का समझ्या मामा? हा, हा। की जेने करतानी। वा। बाबू लाईट छ, हा। वो लाईटेन मालम छ मन वजाळो कतरा देणो लागच। शाबास। ये पट्टीन मालम छ मन कतरा छेंडी रकाणो लागच। बरोबर। ये माईक्यान मालम छ मन कतरा वेळे ताणी चालणो लागच। अन मनक्या तोन ऊ वात न जर समजती वे तो मनक्या जन्मे मान भी काई अर्थ छेनी। बरोबर। अतरा वात ध्यान रखाडो। हा। करतानी दोई बेटा संदेश देरोज बापू। हा। तम फक्त भाई भाई आछे रीजो एक मतेती। हा। वेगी तमार भक्ती वेगी। वेगी। तमार सेवा वेगी। वेगी रे। 3 मिनिट दे मारे बोडी ती बोलू छू। वा भाई वा। 3 मिनिट दे मारे बोडी ती बोलू छू। हा। अरे सटाणी दरवाणी आजी रीजो समजन के दू छू मारो बाबो बलानो आयो राम रे। भजन बापुरोच। हा। हमार महाराजेर एक वात म सांभळेन मळी। हा। बापू थाळी वजाय विय, वजायो, सरसी कोठारी खोळार माई वजायो। वजायो विय करन केर छे ये वाते। अन वजाय विय। ई वधार वेगी बा। अन जायत मा मांग चले जावा आजी। कारण का जटाणी दरवाणी एक मतेती रीजो, हा। हानो समजान के दूचु मारो बाप, हा। बलाणू आय रामेरो, प्रत्येकेन बलाणू आयवाळो छ रे। वा, वा। आज बापू चलो गो, तमेन हमेन सवार जाणून लागेवाळो छ। वा, वा, वा। परमेदार जाणून लागेवाळो छ। हा, वा। काही दनेर बाद जाणून लागेवाळो छ। हा। पण जायवाळ छो कत जो कोण को। शाबास। कत जायवाळ छा से जायवाळ, जायवाळ, जाणू लाग, जाणू लाग, जाणू लाग। पण जारेचा कत? हा, वो तो वात हुई नी। शाबास। कत जायवाळ छा? विठ्ठल महाराजेन विचारे, कत जारो छी महाराज कंचली। हा, ये ठेसाण केतो शेवटेरो। हा। आज ये हमार नामदेव महाराजेन विचारे, कत जारो नामदेव महाराज। कंचली। मन भी कोई तरी विचारे कंचली। पण जो हम केरे छा भा। आतेती जाणू लागे वाळो छ। जारे छा। पण जारे छा कत? पण जारे छा कत? अब कसे अतरा भला दूर जाओ छो, निरा अतरीज वात केताणी जाओ कि हम जायवाळ छा कत? वा, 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 वा। आये छो कोण केदे, हम याडीर गर्भे माईती आये छा। आये। पण जारे छो कोण? अब कत जान भळे वाता अंग? वो ठेसन को। हा। अन वो ठेसने सारू 3 मिनिट दे दा मारे, बेटीती बोलू छू। हा। 3 मिनिट दे दा मारे, बेटीती बोलू छू। रसाळी दवाळी रे गिविया तोई बेटा ना के दू छू। बारो, बारो, बाला, बारो, राम। 4 मिनिट दे दा मारे, वस्तीती बोलू छू। कंसाली तांडो जेर सारू 4 मिनिट मांगो हमार बापू। अन कंसाली तांडो खराब रतो बापू मांगे वाळ रक, मन लेजो भगवान जल्दी। लेजो आतेती। मन जायेर छ। हा। पण अतरा मन मालम छ, कंसाली तांडो बेटान जीवाळा दच, प्रेम दच। हा। आणि या तांडे कंदी कमी जास्त जर व्हेतो जागा भरन निकळत। हा। असे या याडी बापचं प्रेम देवाळ, प्रेम लेवाळ। वा, वा, वा। पण हम केता चायन कंसाली केरे छ। हानू जर केला के तो एर अर्थ भच कंसाली तांडो खूप खराब छ। हा। कारण वो जायन चमकेर छ। हा। पण वो कोनी भिया। हा। येरे माईती तमने केरो जे तांडेर वळकी। 4 मिनिट दे दा मारे, वस्तीती बोलू छू। बोल भाई, बोल। वा, वा, वा। हा। भूली चुकी वेगी रे, तेन माफी मांगलू छू। मारे बारो बाला गोरायो रागे रे। कबीरा सुन भाई साधु, दुनिया भई दीवानी। कबीरा सुनो भाई साधु, दुनिया भई दीवानी। बाप हमारा निकल गया है, आंखों में है पानी। मारो बारो बाला कहत कबीरा सुन भाई साधु, दुनिया भई दीवानी। वा, वा, वा। नामदेव मामा। हा। बाप हमारा निकल गया है, आंखों में है पानी, मारो बाप। बलाड़ो आयो राम रो। काई करो छो रे, वचक वचक कर। हा। एक दन तो सेन जाणू लाग। जाणूच, जाणूच। जायेर छ कत। हा। यात्रा जर पतो कळगो मनक्यान। हा। तो बाबू, आवा। चारी नाटा चौकोनी। हा। अन मध्ये सुरनाट तिरकुनी। बाबू, हा। अब एवढी चारी केरे, तिरी केरे, हमाल महाराज के ना सगुण। हा। खूप सुंदर असे विषय छ। छ, छ। ओदुर घडिया ताणी आवगी छ। घडियान भा कु फोडेवाळ छ, अब हमाल मामा केरो तो आजी आटो नाकच के लागो माई। हा? हा, आटोही नाकच कच। हा। पाणी रेशियाई पाडच, हानू काही काही गोंधळ छ जो कोणू। हा। अब वत्र आपण मरेच कोनी तो आपण काही मालम रेवाळो छ। मरेवाळेन कळच। वा। आपण एक एक डाव मरणू लागिये। शाबास। पण विषय आचे छ, हा। समाजेन मालम हेन चावच, वा, वा। समाजेर आची संस्कृती पर छ। हा, जागृती छ करेर वात। मामा एक फोन लगावच के डीजे वाळे। कसे? मन डीजे चावच भजने। तो डीजे चाव, लोकून ढोलक नगारा चाव, तो डीजे। कोनी? हा। आव कोई डफडा वजारेच, कोई काई काई वजारेच, म केरो छु आपण थोडासा डीजे लावा एक डाव। भानो न केर म शैलेशेन केन डिगऱ्या वाढू। वा। वर घर चा पी दो मा। शैलेशेन के द्यावर जरा डिगऱ्या एवढी तिकर। वा। हा। अन वो पर भजन मस्त वचर बडा वंदुर। एक नंबर। डीजे जर रत आज कामच भेजावं आपण। वा। हा। कारण, हा। शब्दाची शस्त्र आहे, जपून वापर करा। वा, वा, वा। बंधन असोच मन तरी वाटत, मग तो रामायण देखो कोनी, सीतान कु रेषा नाको तो लक्ष्मण जो कोण होरी पेक्षा रेषा खतरनाक दिकारी। खतरनाक। तो 22 वरस वेगे नी आता। हाव। पण आस रेषा कोनी पडी ती। हा, हा। आज वरे पेक्षा रेष मोठ दिकारी छ। मोठ, म्हणजे लक्ष्मण सीतान नाको तो कच, ऊ अंगारा सळगो तो। पण ये आते रेषे आस वाटरीच की ये रेषे माईती आपण पर जावचा, वर आवचा, काहीच कळरो कोनी। यार, काही जबाबदारी कोनी दिकारी। हा, हा। काही सुंदर घडायो मंदिर हरी माई मूर्ती रंग रंगे। ए भिया, माई मूर्ती रंग रंगे। काही सुंदर घडायो मंदिर हरी माई। मूर्ती रंग रंगे। नाक कुण घडो? हा? नाक? भगवानच घडो वे। आखी कुण घडो? ऊज घडोच। कान कुण घडो? ऊज घडोच। तार माथो कुण घडो? सारी वरज हाते। आवडा आवडा लटा कुण किदो? ऊज किदोच। ऊज कुण? उपरे वाळो। उपरे वाळो कत? भगवान छ कच नी ऊच आबाळे मा। कच बा ऊज किदो करन कोई ऊचच हात बतावच। पण तोनी मालम छे। हे? केन मालम छ ऊज कोण इछ जोको? का? हानो हात केदच आप कत छ न काई छ को। अब ऊच तो आबाळ अधिकारो छ। आबाळेर ऊच बेठो वे तो। पण आबाळेर ऊच तो पाणी छ कच। आबाळेर ऊच पाणी? हा। तो पाणीर उपरती वे ऊ। वर ऊंचाती जमीन छ कच। आजी? हा। ओ बापच, वर ऊपर येतो। वर ऊंचाती पेर मेलेच कच। काई पेर मेलेच होत? ज्वार, गहू, दाळ, काई बी येतो कोण? 18 धान्य। सरार उपरती बेठो वे। पण छ उपरती। पण सरार ऊंचेती तो भुसकत छ। बुंडा। हा। वर उपरती ये। बुंडार उपरती कोईतरी छच। बुंडार ऊंचेती एक सोता छ। छच। वर उपरती ये पचू। वर ऊंचेती छातळा छ। छातळाई छ। छातळार उपरती ये पच। छ पण उपरती जू। वर ऊंचेती झाटकण छ। झाटकणेर उपरती वे पचू। वरे ऊंचेती बाई छ। पच काई वात काई केसरीक छ काई शेसरा ब्याई। पण वात ऊंचेतीच छ। वात ऊंचेती छ। ई कळेवाळेन इशारो काफी छ। पच ऊंचेती कत छ बा? हा। तोन कुणसो फूल चढावे मार्या मायारी। ए आदोनी, आदोनी। ए कुणसो फूल चढावे मार्या मायारी। आ फूल तो चढायच। हा। देवेन पण कुणसो? नेमका कुणसो लागत? हमार विठ्ठल महाराज तो भारी आचो को हबाल। हा। फुल काहीतरी भारी कोरे हो, डपडा पर मस्त गीत आहे बडावून दुरो। काई को विठ्ठल ब्या, कत एकदा हम भूल गे रो ना। कसेन भिया गिया केरोची हो ना? राठोड चव्हाण। आपणे ते काही नानक्या छू तो। बापू नातो तो खूप कनेरो दिकारो तारन मार। पण तारन मार भेट पहिल वाटरीच। कोनी मत विचार होणा भळगो। कोनी मा हानु मन दिखायच कोनी ऊ कती। मन वळखेही नी वो। मन वळखतो काई तो? हा। पण आचो मनक्या छ। मनक्या आचो पण बडा महाराज बकमत देखो विठ्ठल भेनोई। अरे बाप रे। भेनोई चुआ मार। मार वेट पवारेन भेन छज नी, आतोन भेनोई केन काई हरकत छे। पण खूप मनक्या देखो। खूपच देखो। अब सब मनक्यार माथेला टीको मोडो मोड आयच। मार भेनोई टीको अब जीवतो दिखारो तो अब हाल। वा। नेमका काई समी सात हांगोळी किदो छ, काई तेजे पायर बणा किदो छ, काई छ को। और काई गणित? लागरो कोनी मन, म वन देखन चकित वेगो। वा। म जना तो हानु जारो जना ओळख लिदो, ये लोक भजनेन बलायच। कोनी पामणो हासो मुंखे आई नी। भाव? हा। ओतराच कोनी। हा बा। झाड तीन छ। हा। समुद्र एक छ। हा। झाड तीन छ। हा। बोर एक छ। वा, वा। झाड तीन छ। हा। वावडी एक छ। शाबास। पण तिन्ही झाडेन बद्दल छ। पाणी ऊच। ऊच। ऊच पाणी लिंबेन गो। हा। लिंब कडी बणगो। कडी। पाणी ऊच। हा। साटान गो। साटा मिठो बणगो। पाणी ऊच। हा। टमाटर। मरच्यान गो। मरच्या चरको वेगो। पाणी ऊच। पण पाणी समजते का तुले? वोन काई मत करे, वो एक तो आपणे समाजेर मनक्या छे बिचारो। तो थालो पालो मुंडी कसे, मुंडी हालाय पण भारी सा। एक तो बेरोज का नेती हूँ। पण फटफट बोल लागणो नी। पण मुंडी किती हाला का आपणे एक आंगळी, एक मुंडी, उद्या पोर आधी हालात रोज मुंडी। वा। सर्व कर पण मुंडी हालू नको। तर भाई येती। वन आटाई नी बरोबर। मग मुकाट्यान बसता। अरे। ती कोर ले जाईनी घरा। घरी जात नाही यार। हा? हा, पण मुंडका हलवू नको। अरे। कमळेरो फूल चढावू देवीना। वा, वा। फुले। बोल, बोल, बोल। दोन कुडतो फूल चढावू ये माऱ्या मायारिया डोलिया, डोलिया। दोन कुडतो फूल चढावू ये माऱ्या डोलिया, डोलिया। हम देवेन फूल चढारे छा। हा। पण फूल कुणसो? कमळेर, हा। गनेरीर, हा। जाईर, चापा, हा। मोगरा। हा, गुलाब। अन वो तो याडी मर्यामा बोली केन लगी, येन तो कला को कीडा खालदो। खालदो, बटला नाको। ये तो बटला को कला मारकंती। वाह। पछ अब ये भी फूल चायनी कला। चायनी, चायनी। जना। हा। अब हम वो टाइमे पर, हा। निवत देरे याडी देवीना। इला धानेऱ्या धागे निवतेना। बोल भाई, बोल। हा। हम केरे छा बाटी खालदे। हा। निवत खालदे। खालदे। ऊज निवत मनक्यान देरे छा, ऊज निवत देवेन देरे छा। बस काई फरक छ, वोज आटेर छ नी रो। आपणेज आटे मार निवत आहे ते। ओ, उलटो मुंडो बस फेरन बेस जाऊ काई केरो। वो केरो छे, काय सांगू राहिला कस बडबड। अब एक किरकंडो, ओ, वाडे फरच। किरकंडो? वाडे फरच। वाडे पर। वो किरकंडेर मार लोणानच चाली एकदम। काई को तू वन? अन मग उभरे गोर कंदा। मग काईच कोनी को, राम राम को कोनी, जय सेवालाल को कोनी, काईच कोनी। मग वाडे साम देखो। अन वो कोरे निंगच कर वो किरकंड। कुकरन। काईच कर भा मको मार मन एकलेन रिसाई कोई सोबती छे, मग कहती लडू तो मन छडाव कोण? वा। ई किरकंडे निंगत लियारोच कोरबा। उद्या हलावत झाला। मन रिसाई, उवे तो ककेडार काटा पर। हानू पकडो मग। असं धरलं त्याले, असंच केलं आणि तसंच होऊन जाईन तर मग काय करशील? अरे. हा। भाऊ, कारण जीवनेरे माई तमने न हमने न वो हित करन जायेर छ। वा, वा। दोन गुणाचं फुलाचं ढवळे मार्या, आदोनिया, आदोनिया। फुलाचं ढवळे मार्या, आदोनिया, आदोनिया। वा भाई वा। कारण हमार चालू विषय पर, सविताबाई, सावित्राबाई केशव चव्हाण, अरे वा, चितगिरी, ओर समुदी 51 रुपया देणगी मिळी। धन्यवाद, धन्यवाद। मामा, पाणी जर जायन लेर भी, हा, तो हमार नामदेव महाराज हिपनाळेवाळा। हिपनाळेवाळा माळकरी मनक्या। हा, ओलाज। विठ्ठल महाराज सकनच, मन वतरा मालम छे। आपणेन काई वतरा कनेती संबंध छे भ्या भेनोईरो। पण को बा, माळकरीची भेनोई? छे नी? छे। बस तू परावची पाणी। तो हा। नामदेव मामा, हा, जना पाणी लेन गे, पाणी लारे जातो, याडी मर्यामा परतीन बोली, पाणी बाटरोच केला, ये माचळी पो मेलीची, असो पाणी। माचळी। ये पाणी माचळीच कलागो, ये बट लागो। ई पाणी मन चायनी कलागो। हा, हा। अब निवत करारे चातो माई जो कोण ईल धनेरी आच, वही भी मन चायनी कलागो। चायनी, चायनी। अब फूल चढारे तो ऊपर जो कोण एखादी आळी चोच मार मेलीच, वही चायनी कलागो। चायनी। पण तमेन हमेन चायवाळ छे काई भा। हा। जेने करतानी। हा। तारे नामेर नायका। अब ई पाणी जर हम वत घडियाम नाकते भिया, हा, तो ऊ पाणी चालरो कोनी। ऊ पाणी पवित्र छेनी। ई आटो जर हम चारी वडी नाकते भिया, तो ऊ आटो चालरो कोनी। हा, हा। अन ऊच कराडी जर हम लेते भिया, हा, तो फुलेर झाडे ती दांडो तयार वेरोच, ऊ दांडो चाव कोनी। चाव कोनी। हा। वा। कारण संतांच्या संगती मनोमार्गे गती, कळावा श्रीपती येणे पंथी. वा, वा, वा। कारण का? हा। शब्द हेची शस्त्र आहे, जपून वापर करा. हा। पहिले बोलेरांग जर विचार कर लिदो तो मनक्या कनाई फसेनी। फसेनी रे, फसेनी। हा, हा। हा, हा। पण मनक्या वो वातेर विचार करेनी। हा। एका शब्द दोष मिटावत रे मनक्या, लाख जीव कटावत, कटावत। एका शब्द दोष मिटावत रे मनक्या, लाख जीव कटावत, कटावत। शब्द दोष मिटावत रे मनक्या, लाख जीव कटावत। आणि येरे माहिती। हा। कारण का? हा। कारण शब्द साधू संत सुद्धा बोले। बोले। रामराव बापू शब्द बोलन गो, बोलो। सेवा भाया शब्द बोलन गो। वा, वा। अब हमार विठ्ठल महाराज तो एक दिवणा केना को भजनेर माई। हा। कारण का देव छेई कलागो, सेवा भाया अब छेई, पण अंदर मूर्ती कीर्ती, कीर्ती अंबर छ कला। अंबर छ। रामराव बापू छे, मूर्ती कीर्ती अंबर छ। कीर्ती आणि मूर्ती फक्त मनक्यार, देवेर रे। हा। देव छच। छ। देवेर मूर्ती छच। छच। अन देवेर स्वरूप बी छ। वा। अन देव छ। हा। अन देव जत छे, हा, वतई मंडप छे। छे, छे। देव जत छे, हा, वत अन्न छे। हा, हा। कारण का हनु देव केरेच भेना। वा, वा, वा। मग कोणी केरो मार मनेती। हा। एका शब्द दोष मिटावत रे मनक्या। शब्द दोष मिटावत रे मनक्या। अरे, आपली धमकेली कुठली एवढा वाद। आपली धमकेली कुठली एवढा वाद। अरे, भले जीवनार मत करो नाश। अरे, भले जीवनार मत करो नाश। माती मळच। वा, वा, वा। ओर काई बद्दल छेनी। छे छा। कारण का? हा। की अब या बिचारे गचप बेटे छ नी एंदून हम केरे छा। हा, हा। तमने मुकाबला चावच, हमने मालम छे। हा। अब मुकाबला काई करतानी जर के तो असे यूट्यूब पे चले गे तो हमने 8-8, 10-10 दन पाटी खाय देरे कोनी लोक। खाय देनी, खाय देनी। कारण समाजेन समाज प्रबोधन कच। हा। जेन समाजेर ना आची वात चावच। वा, वा, वा। अन वात तमार कंती आचीच मळेवाळी छ, ओर बदल काई छेनी। काई छेनी। 101 वेते देवो घरे किदे आती। वेतो तो पाटी पांडवेर साथी। बस आखरी आखरी काई घरा नाके। 101 भारी। हमारा आदरणीय मोहन धुमा राठोड साहेब, PSI Nanded, ये हमारे राठोड साहेब सामुती, ए मामा श्री सामुती 101 रुपयार देणगी मिळी। धन्यवाद। संतोष शंकर शेरे, वंचित बहुजन आघाडी तालुका महाविकास महासचिव किनवट। वाह। एरे सामुती सुद्धा चालू विषय पर 101 रुपयार देणगी मिळी। धन्यवाद, धन्यवाद। हा। हनु का केरो छु मामा? का? करतानी शब्द हेची शस्त्र आहे, शब्द ऊच। हा। चाकू ऊच। हा।